Ai to maya, maya kono kisa bebosta to khaina le. कोलकाता से जो ट्रेनिंग देके आया। ट्रेनिंग देके आया था, इधर क्या हुआ? आया। वो हैजाक लाइट ना क्या लाइट मिला? नहीं, नहीं, लाइट वो अभी बना, वो तो एक्चुअली दुकान में मिलता नहीं है ना, वो बनाना पड़ता है। हाँ, एक साल लगता है क्या? हमको बोलो, हम एक हफ्ते में दे देगा। छोटा छोटा पार्ट। हमको बोलो, हम एक हफ्ते में दे देगा। Yango tongnai abo thang manani sambak ya. Borok, borok se, borok se, borok. Logi o ani logi o joto forest ni kotor no ang logi tongphaikha. Tarpore SDM no bo ang khobor rikha. Borok ni bipod ma chini bo bipod, bujikha. Borok ni bipod, chini bo bipod. Hingkhai chwng no nai tongo chini bolong montri no bo ongkha. Mai rok chanani, mai chanani tongnani bebostha no. Joto no ang rang kwlangnai, ang niji rang kwlangnai, bujikha. Tongmano, jara char poribar ni. Bongni kagoj, bongni tam tamo tong, bank. Khaide, khaide, khaide. Khaide, o char poribar bini logi thano, bini logi thano. Char poribar. Khaide, ano, khaide, khaide. Ei. Ang je sakhe kuno nono CD office wngya kha. Are o jide phone passbook tongkha. Norok ang nongni kosto naina bagwi phai. Nongni bipod naina bagwi phai. Ang sob somoi nong logi tongnai, norokni suk duk ang joto bujinai. Mono ri, mane norokni khainani bagwi, norokni je nongni je osubida tongmani, norokni osubida mane ani osubida. Jotoni no osubida. Chwng forest department, ang forest minister tak Animesh Babu, borok bai bar bar, bar bar meeting khaikha. Hai khaima. Sir, bolong ni mayung bai chopropjakmani saljaya salnaiya salbrum tamlu bisibrum. Bobo hai kai long time permission solution wngnai bo. Belai belai hambai joto media rokno. Ang miya horon khnakha je Champlai ni, o jaga tam kami singkha mano? Somprai para o, Somprai para o char poribar miya horo chini bolong ni mayung bai nok swbaijak hinwi khnakha, kintu bolong miya horo ang phaimaliya, hai phano ang logi logi no chini district forest officer no ang phone khaikha, SDM no phone khaikha, BDO no phone khaikha. Khaimani pore tini ang niji ang phaikha borokno nainani bagwi. Borokni tongnani chanani joto swbai kwlang thangkha nok. Borokni bebosta ang khaikha, tabo ang niji phai khaikha. Tei bongni je nok huk je baimani, jotono bongno rang puisa ni sahajyo khainai, borokno chana rwngna sahajyo khainai. tei permanent solution khainani bagwi chini DM, SDM, Forest Minister plus District Forest Officer bai chwng salai bwtwi khai permanent solution khaiman chwng mo nai tongo. Leglak bisi din chini rang puisa jotono chini je project sanction wngnai moni bisingo chwng solution, permanent solution no khaina nai tongo. Karon o area o Champlai, Mongia Kami, Krishnapur, yang Uttor Maharani, Dokhin Maharani pura village o chini bolongni mayung bai onek janmal khoti wngkha, borok bo khoti wngkha. Bono chwng kasunani bagwi Forest Department bo yapri sai tongo, chini prosason bo yapri sai tongo, chwng bo sai tongo, bono bahai kai dotino solution khainani bagwi. Belai belai hambai. Sir, हिंदी या तो बांग्ला में एक बार। जो समस्या है ये पूरा एरिया में बहुत दिनों से चल रहा है, उसमें बहुत सारा फॉरेस्ट डिपार्टमेंट हो या लाइन डिपार्टमेंट हो, उन्होंने बहुत सारा कोऑर्डिनेशन करके जो कॉम्पेंसेशन का प्रोसीजर है वो भी बहुत अभी इजी कर दिया है। पहले बहुत जॉइंट वेरिफिकेशन में टाइम लगता था, अभी मैंने एसडीएफओ से बात करके फरवरी तक जितना भी क्लेम्स था वो सब एसडीएम ने सेटल किया है, मतलब उनको कॉम्पेंसेशन मिला है फरवरी तक। उसके बाद का जो है वो अभी जल्दी से हम जैसे एमसीसी का model code of conduct खत्म हो जाएगा उसके ऊपर हम जल्दी से कार्रवाई करेंगे। और हाथी का ये जो समस्या है उसके लिए हमने अभी कुछ एक महीने पहले मिनिस्टर साहब से भी, फॉरेस्ट मिनिस्टर साहब से और tribal welfare minister साहब से भी हमारा एक मीटिंग हुआ था सबका। तो उसमें हमने डिसाइड किया है कि यहाँ पे चार पांच लोकेशन हमने आइडेंटिफाई किया है। उसमें चंपलाई है, चकमा घाट है, कृष्णपुर है, महारानीपुर है, लक्ष्मीपुर है। उसमें पांच लोकेशन में हमने एक जो फील्ड कैंप है, जो स्टाफ हमारा अभी तो तेलियामुरा में रहता है, वहाँ से यहाँ पे आने के लिए बहुत टाइम लगता है। तो अभी हमने पांच लोकेशन सिलेक्ट किया है, उसमें हम anti depredation camps, मतलब जो फील्ड कैंप है वहाँ पे सेटअप करेंगे। उसमें परमानेंटली हमारा फॉरेस्ट का स्टाफ भी रहेगा और कुछ विलेज वॉलंटियर जो हमने 40 अभी काम कर रहे हैं उनको भी वहाँ पे रहने का, खाने का, पीने का सब व्यवस्था वहाँ पे कर देंगे। तो वो वहीं पे रहेंगे। जैसे चंपलाई है तो इसी लोकेशन पे वो पाँच छः स्टाफ यहाँ पे रहेगा। जैसे ही कुछ हाथी का इन्फॉर्मेशन होगा तो वो तुरंत उसको अंदर मतलब जंगल में भगा सकते हैं। और हर एक लोकेशन पे वॉच टावर बनाएंगे। तो वॉच टावर से ये होगा कि दूर वाला हाथी भी हमें पहले दिख सकता है, उसके हिसाब से उसको हमने मतलब जल्दी से जल्दी उसको जंगल में हम भेज सकते हैं। यही हमारा अभी जैसे बारिश खत्म हो जाएगा ये काम हम तुरंत यहाँ पे शुरू कर देंगे। इनिशियली हमने तीन लोकेशन पे काम शुरू करेंगे, जैसे चंपलाई में ज़्यादा प्रॉब्लम है तो यहाँ पे करेंगे, उसके बाद चकमा घाट और एक लक्ष्मीपुर या महारानीपुर उस साइड में एक लोकेशन, वहाँ पे काम शुरू करेंगे एक दो महीने में, जैसे बारिश खत्म हो जाएगा। जीपीआरएस का जो ट्रैक का जो हुआ था, जो काम करेंगे, वो कब तक हो जाएगा? एक का तो किया था, एक हाथी का किया था, तो एक हाथी का किया था, दूसरे का भी हमने मोती का ट्राई किया था 2 महीने पहले, लेकिन उस पे थोड़ा सा प्रॉब्लम, हम वो सक्सेसफुल नहीं रहे हैं। अभी फिर से हमने जो एक एजेंसी है, एनजीओ है, बेंगलोर बेस्ड एनजीओ है, उनको हमने फिर से बोला है, लेकिन ये बारिश का मौसम है, इसमें हम कर नहीं सकते क्योंकि हाथी बहुत बार जंगल में चला जाता है या उसको डार्टिंग करने के बाद वो जंगल में भाग जाता है, तो हमें वो जो कॉलर डालना है उसमें जीपीएस, तो वो मुश्किल बहुत होता है। तो बारिश के बाद ही वो हम फिर से एक बार ट्राई करेंगे उसको करने की। अभी कितना हाथी ये काम कर रहे हैं जो जंगल में? अभी तो जो जंगली हाथी है वो 18 से 20 जंगली हाथी है, 20 हाथी होगा। उसमें अभी क्या हो रहा है कि उसमें तीन चार ग्रुप बन गए हैं, तो इसकी वजह से क्या हो रहा है कि उसको मैनेज करना थोड़ा सा डिफिकल्ट हो रहा है। इसके कारण ही हमने वो पांच लोकेशन मतलब ये सिलेक्ट किया है। उसके कारण हमारा स्टाफ यहाँ पे रहेगा तो हर एक लोकेशन पे हम उसको ड्यूटी मतलब अच्छे से कर सकते हैं। আচ্ছা, কি কারণ আজকে এখানে আসলেন? নমস্কার সাংবাদিক বন্ধুদেরকে। আমি গতকালই শুনেছি, গতকাল রাত্রে শুনেছি আমার পূর্ব লক্ষ্মীপুরে চাম্পলাইয়ে চার পরিবারের এই জঙ্গলি হাতি চার পরিবারের লোকসান করেছে, ঘর বাড়ির লোকসান করেছে। আমি কালকে রাতে আসতে পারি নাই, কিন্তু আমি ডিস্ট্রিক্ট ফরেস্ট অফিসারকে আমি ফোন করেছি। আজকে আমি সকাল, মানে আজকে এসেছি আমি তাদের দেখার জন্য। তারা একটা অঙ্গনওয়াড়ি সেন্টারে ক্যাম্প করে রেখেছে, তাদের সব ব্যবস্থা করে দেব সরকারিভাবে, এবং আমিও নিজে সাহায্য করেছি। আর এক পরিবার কৃষ্ণপুরের মধ্যেও গতকাল রাত্রে পাঁচ পরিবারের লোকসান হয়েছে, কৃষ্ণপুরের মধ্যে লোকসান করেছে। এখানে আমি নেক্সট যাব কৃষ্ণপুরের মধ্যে। আমরা দেখছি এই জঙ্গলে হাতিকে কিভাবে আমরা এটাকে আমরা পাবলিকের যে ক্ষতি করেছে এটাকে কিভাবে আমরা রুখা যায়, তার জন্য আমরা অনেক, এক মাস আগে আমরা মিটিং করেছি। আমি অনিমেষ বাবুর সঙ্গে আমি আলোচনা করেছি, পিসিসিএফ এবং district forest officer, DM সাহেব, এসডিএম সাহেব, সব মিল লাইন ডিপার্টমেন্ট মিলে এই এসডিও অফিসে এসডিএম অফিসে মিটিং হয়েছে, জলদি জলদি আমরা রিমুভ করবো এটাকে। আমরা দেখছি, এই বৃষ্টি শেষের পরেই আমরা যে যে আমাদের যে লোকসান করে, মানুষের জন্য লোকসান করে, এটা আমরা দেখছি। ফরেস্ট অফিসের সঙ্গে কথা বলে আগামী দিন আমরা এটাকে আমরা এই মানুষের যেমন জানমাল ক্ষতি না হয়, তার জন্য আমরা কাজ করব।